नमस्कार, मैं दिनेश साहू मंगलू। मैं अंकिता डनसेना मंटोरा, आप मन ला फिर से हंसाए बर आए हों। हाँ मंगलू भैया, ते आज का लाने हस तोर हंसी के पिटारी में? मैं ह तो, जानत हे दर्शक मन हा, मोर तो चेहरा ल देख के दर्शक मन बोलथे कि भैया आपके चेहरा ल देख के हंसी आ जाथे। इसके बाद आज ना मैं बहुत बढ़िया मितान के कहानी लाए हूँ, मस्त। मितान के? हाँ, मोर बनाए हुए हे ना ये, हाँ। मोर बनाए हुए हे। तो बात ये हे कि दू झन मितान रहिथे। दू झन मितान, हाँ, मितान रहिथे। तो एक मितान बोलथे, यार मितान यार, बहुत दिन हो गया हमन घर में बैठ के खाए नहीं है। तो मस्ती मजाक हो जाए। हाँ, तो आज छुट्टी भी है, तो छुट्टी है तो चलो बैठथन ऐसे करके। तो छुट्टी है तो वो का है, दोनों झन चले जाथे। हाँ। है ना, अपन ओकर घर चले जाथे, हाँ। मितान के घर में। तो वो बोलथे, गपशप करत रहिथे ओमन, छुट्टी हाँ, हाँ, मस्ती, फिर भूख भी लागथे का? भूख भी लगथे। हाँ। अउ गपशप करत करत ना रात हो जाथे। हाँ। रात हो जाथे तो बोलथे मितान यार, आज इहे खाना खाबो हमन, है ना? तो वो बोलथे, ले ठीक है ना, बन जाही ऐसे करके। हाँ। तो अपन घर वाली बोलथे, फलाने खाना बना दे भाई, हाँ। वो दोस्त आइस हे, बढ़िया, हाँ, बढ़िया। मोर मितान आए हे, आज बढ़िया खाना बना दे, हाँ। ऐसे करके। अउ त बोले ठीक है करके, तब वो खाना बनाए बर चल देथे। अब जब तक थोड़ा सा टाइम देथे खाना बनाए ले, फिर ओमन गपशप करथे, गपशप करत करत का खाना बन जाथे। हाँ। अब वो आथे, खाना बन गए हे जी, अब भूख लागे तो दे दो। का, ऐसे करके। हाँ। तो बोलथे, हाँ ठीक है ना, ले आओ, ऐसे करके। तो लाथे, हाँ। तो वो जो मितान ला लेगे रहिथे ना घर खाना खवाए बर, हाँ, हाँ। तो वो देखथे, अरे बाप रे, यहाँ का है जी? भात ला घलो बघारे हे, सब ला बघारे हे। बघारे हे, दाल ला भी बघारे हे। अरे, तो वो मितान का, हाँ, सब ला बघारे हे। कैसे तोला आश्चर्य होथे, तुहर यहाँ नहीं बघारे का, ऐसे करके। तो मितान का बोलथे मालूम है? का बोलथे? का बताओ मितान, मोर यहाँ तो मोर बाई ह खाली सेखी बघारथे। मस्त, मजा आ गिस। मजा आ गिस ना? हाँ, एकदम। हाँ, तो मंटोरा, ते का लास ले? मैं भी लाने हों। एक ठी स्कूल वाला कहानी है, अच्छा। रिजल्ट वाला, हाँ। लइका मन के। तो देखना, हाँ। दू ठी संगवारी रथे। अच्छा, 12वीं के भी परीक्षा दे रथे ओमन। अच्छा। हाँ, अब तो जानथस रिजल्ट आए के डर रथे कि, हाँ, पास हों के फेल हों। हाँ, मन धुकुर धुकुर लगे रहिथे। मोरो से पास हों के फेल हों करके। हाँ। तो ओमन एकदम डर के मारे कि भाई, हाँ, कौन पास होही, कौन फेल होही। करके। ठीक है ना? हाँ। तो आथे ओमन के रिजल्ट। अच्छा। अब एक झन पूछथे ओला, "ने गा, ते फिर फेल हो गए हे?" अच्छा, अरे फिर फेल हो जाथे? एकदम। अच्छा, हाँ। तो अब एकदम परेशान हो, हाँ, कथे एकदम, हाँ, कि भाई जो मेरे बगल में बैठे रहिस, हाँ। वो तो कछु नहीं जानत रहिस। अच्छा। तो अब ओमन कथे ओला, हाँ। "ने गा, तो के भरोसे बैठे रहे।" हाँ। का करों, कछु नहीं जानों महूँ, तो भरोसे बैठे रहे। अब कछु नहीं जाने। अच्छा। ओकर जगह ना फेल हो गए। अच्छा। अब हमेशा वही करथों, हर परीक्षा में चीटिंग मारथों, हाँ। फिर चीटिंग मार मिलिस नहीं मोला, मैं फेल हो गए। तो ये बात है, तो ये हमर मन के एक आप मन ला पसंद आत होही, तो हमन ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट्स करो। जय जोहार।